बोलो सतगुरु दीन दयाल की। सत्संग बड़ी संसार में, भव तिरणे की नाव। खेवटिया गुरुदेव है भाई, उनके ही शरणे आव। सत्संग बड़ी संसार में, कोई नर करो धारणा धार। महा पापों से छूट के भाई, उतरे भव जल पार। तो संत महापुरुष के वा सत्संग है, जकी सबूं बड़ी बताई है। जका नर तिरिया है, जका इस सत्संग का माध्यम हूं तिरिया है। हाँ। अजी सत्संग अमर, ओ धणी भाई संता, ओ सत्संग अमर जड़ी है वो। जे कोई आवे राम भजन में, जाने खबर पड़ी है रे। अरे सुग्रीव संगत राम जी री कीधी, बानर फौज बनी ये रे। बानरां की कई समरता, जाय रावण से अड़ी ये रे। सतसंग अमर जड़ी भाई संता, सतसंग अमर जड़ी रे। पहला तो संगत श्री याद री कीनी, न्याव परभात अड़ी ये वो। उण पाणी रो भाई पार कोनी पायो, सतगुरु पार करी ये रे। सतसंग अमर जड़ी भाई संता, सतसंग अमर जड़ी ये रे। कबीरा, सुणो भाई साधु, आ तो बात करी ये रे। सतसंग अमर जड़ी भाई संतां, सतसंग अमर जड़ी ये रे। जे कोई आवे भाई राम भजन में, जाने खबर पड़ी ये रे। जाने खबर पड़ी ये रे। सतगुरु दीन दयाल की। केवे सतसंग अमर जड़ी है, जे कोई आवे सत की संगत में, जाने खबर पड़ी है। सतसंग कुण कुण करी? सुग्रीव संगत राम जी री कीनी, बांदर फौज बणी है। अरे बां बांदरां की कांई समरथा, रावण जाय लड़ी है। बांदरां तो पेली आ, लेकिन सुग्रीव जी की संगत करी नी, जणा देख ल्यो, रावण की लंका को विनाश कर दियो। संतों सतसंग अमर जड़ी है, जे कोई आवे सत की संगत में, जाने खबर पड़ी है। फेर केवे, पहला तो संगत सिरियादे री कीनी, न्यावड़ा पर बात अड़ी है। अरे ताता खंबा किया हिरणाकुश के बात भरी है। पेलाद जी रे गुरु हा सिरियादे जी। हाँ। हिरणाकश्यप को राज हो, पुराणा जमाना का मायने राजा को राज चालतो। राजा को राज चालतो जणा दे राजा केता जियां ही होतो। हिरणाकुश कियो रे भाई, नाम लेवो तो सिर्फ म्हारो ही लेवो, खाली हिरणाकश्यप, हिरणाकश्यप ही करो। हाँ, भगवान को नाम बिल्कुल बंद कर दियो नगरी के मायने। और जती दूर राज चालो बती दूर हिरणाकुश, हिरणाकुश रटे सारा। एक समय री बात, जब सिरियादे जी न्यावड़ा ने जचाय और पाणी ने जाता रिया, लारे नूं पति देव हा जका भोळा, न्यावड़ा ने चेता दियो। सिरियादे जी आर देख्यो, हे भगवान, जुलम कर दिया। कियो कांई हो, हुयो कांई? न्यावड़ा ने ई वास्ते कोनी चेतायो, क्योंकि ईके मांयने मिनकी का बिच्चा है, ई वास्ते न्यावड़ा ने नहीं चेतायो मैं। तो सिरियादे जी कुमारी का पति देव जी के धूजणी लागी, हे भगवान, जुलम होगा, अब कांई हुवे? कियो अब तो एक ही काम हुवे, भगवान को नाम रटां तो बींका नाम जरूर है बिच्चा बचे। सिरियादे कुमारी आपकी खाड़ा रा मायने बैठ और भगवान को नाम लेवणो शुरू कर्यो। अने पेलाद जी आपका पोरो लगाता लगाता आवे। राम जी को नाम पेलाद जी ने सुणीजे। पेलाद जी के भाई नाम कुण को लेवो? कियो भगवान को लेवां। कियो क्यों लेवो? पेलाद जी ने ज्ञान हो। कियो क्यों लेवो? कियो इण वास्ते लेवां, न्यावड़ो चेता दियो, न्यावड़ा के मायने मिनकी का बच्चा है, अगर भगवान को नाम नहीं लेवां तो बे बच्चा खत्म हो जाई। ई वास्ते लेवां। तो कियो ईकी कांई पुरप है? कियो पुरप आ ई है, न्यावड़ो पाक जावे, मिनकी का बच्चा बच जावे, जण तो म्हे भगवान को नाम लेवां, और नहीं बचे तो भगवान को नाम छोड़ देवां। भगवान की कृपा हूं न्यावड़ो पाक गयो, मनकी का बच्चा पांच बिल्कुल बर्तन कोरा रेगा। पेलाद जी ने ज्ञान हुयो रे है जको है भगवान का नाम ही है। आपांला पिताजी तो फालतू को डंडी रो पीटे है। जण केवे पहला तो संगत सिरियादे री कीनी, न्यावड़ा पर बात अड़ी। अरे ताता खंबा किया हिरणाकुश जाके बात भरी। पेलाद जी ने मारबा की खातर देखो कई कई उपाय करी। ताता खंबा कराया और कई देखो डूंगरपुर पोटलियां बणा बणा पटकी पेलाद जी की, लेकिन फिर भी पेलाद जी मरबा में नहीं आया। आज आपां होलिका जलावां, पेलाद जी का भुआ जी आ होलिका जी, भगवान को वरदान हो, क्यो अगर जी दिन मर्द को पल्लो लाग जालो, बी दिन भस्म हो जाली, बाकी अग्नि को स्नान रोज का ही करो बोले। अब होळका जी आपका कोडाया कोडाया भाई का केबा ऊं, बीरा का केबा ऊं क्यो ई भतीजा ने कियां जियां मारणी है। तू नित का अग्नि को स्नान करे, इन गोदी के मांय नायर बैठ जा, वो तो बळ जाई, तू बच जाई। लेकिन होळका जी बी बात ने भूलगा, क्यो आपां ने बचनां के मांयने कांई कियोड़ो, भाई मर्द को पल्लो नी अड़नी चाहिए। होळका जी भूलगा के टाबर ही है। होळका जी आपका गोदी रे मांयने ले और बैठगा। अग्नि चेतन हुई, होळका जी तो भस्म हुगा अर प्रहलाद जी बचगा। आज भी आपां नारियल बगावां, हैं? वो कुण है के प्रहलाद है। उण दिन होळका जी चालू हुया। प्रहलाद ऊं संगत श्रीयादे री कीनी, न्यावड़ा पर बात अड़ी। अरे ताता खंभा किया हिरणाकुश जाके बात भरी, संतां सत्संग अमर जड़ी। फेर केवे, नरसी संगत पीपाजी री कीनी, सुई पर बात अड़ी। अरे 56 करोड़ को भरियो मायरो जद आया आप हरि। नरसी जी रे गुरु महाराज पीपो जी दर्जी रो काम करता। जी टाइम पीपा जी की अंत समय आई, बी टाइम नरसी जी कियो रे भाई, पीपो जी कियो भाई नरसी, अब मैं तो जावां और आ सुई है जका थे लेता आईजो। थोड़ी रिपीट कम करो। आ सुई है जकी लेता आईजो। नरसी जी मन में विचार कर्यो, अगर गुरु महाराज आ सुई नी चाली तो आपां तो चालबा की कांई है। ज्ञान हुयो नरसी जी। नरसी जी जाय और गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज, आ सुई थाऊं नी चाली तो म्हारूं तो चाली कांई। ज्ञान हुयो। नरसी जी कियो रे भाई, माया जकी सब झूठी है, क्यूं ही नी चालबाळो। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी और 2 दिन का मेला। खाली हाथ आया और खाली हाथ ही जाबाळा। नरसी जी मन में विचार कर्यो, क्यूं तो ले आया कोनी, क्यूं ले जावां कोनी, आ माया जकी अठे रह जाई। नरसी जी आपका 14 करोड़ की माया जकी दान कर दी। तो नरसी जी को हेलो सुण्यो भगवान द्वारका को नाथ, नानी बाई के मायरो भर्यो 56 करोड़ को। केवे नी भगवान चौगणो देवे, तो चौगणो मायरो नानी बाई के भर्यो। नरसी संगत पीपाजी री कीनी, सुई पर बात अड़ी। अरे 56 करोड़ को भर्यो मायरो जद आया आप हरि। संतां सत्संग अमर जड़ी, जे कोई आवे सत की संगत में जाने खबर पड़ी। केवे, लोहा संगत काठ की कीनी और जल बिच जाज तिरी। लोह की कील वे, जकी ने आपां पाणी में नाखां जणा डूब जावे बा। हाँ, हाँ, काठ तो पचावे। डूब जावे। अगर बीने लकड़ी के मांय चबोय और पछ नाखां जणा बा तिर जावे। क्यों? संगत का फल है। चोखा आदमी के सारे बैठां जणा चोखी बातां करां, बूढ़ा वडेरा के सारे बैठां तो ज्ञान की बात ही सुणां। हैं? अर जे कोई यां बीड़ियां पीबाळा कह रे, हाँ, कोई थोड़ी घणी रिचार्ज वाळा के साथ बैठां जणा नहीं लेतो हुए तो लेबा लाग जी आपको। हाँ, संगत को फल है ने। लोहा संगत काठ की कीनी, जल बिच जाज तिरी, उण पाणी को पार नहीं पायो, मेरे सतगुरु पार करी। अरे संतां सत्संग अमर जड़ी, जे कोई आवे सत की संगत में जाने खबर पड़ी। केवे ऊंच नीच का कारण कोनी, चौखट बीच पड़ी। यानी ऊंच नीच का कारण कोनी, चौखट बीच पड़ी। कांई चीज है? भगवान को नाम है। आ सत्संग है, ईके मायने कोई ऊंच नीच नहीं हुए। इम सब बराबर है, सब आ सके, सब जा सके। और जका की इच्छा हुए वो भगवान को नाम ले सके। ऊंच नीच का कारण कोनी, चौखट बीच पड़ी। कहत कबीर सुणो भाई साधु, आ है बात खरी। संतां सत्संग अमर जड़ी, जे कोई लाभ लेवे सत्संग को जाने खबर पड़ी। बोल शंकर भगवान की।